भजन संभळाय। वा वा। आपणे नाईक साहेबेर हा, हा। माहिती के लागी। हाव रे। करण। हा। धन्यवाद। शाबास। चालू भजने सुरुवात। वा, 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 वा। सेवालाल महाराज की जय। जेताराम महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। गवाली वाळो जलमेन आये छी कना, गवाली वाळो जलमेन आये छी कना, आये छी कना रे रास आये छी कना, आये छी कना रे रास आये छी कना। गवाली वाळो जलमेन आये छी कना, गवाली वाळो जलमेन आये छी कना, आये छी कना रे रास आये छी कना, आये छी कना रे रास आये छी कना, रास आये छी कना। गवाली वाळो जलमेन आये छी कना, गवाली वाळो जलमेन आये छी कना, ए। आहा। गवाली वाळो जलमेन आये छी कना, गवाली वाळो जलमेन आये छी कना। अरे भाई। आहा। ओ हो हो हो। गवाली वाळो जलमेन आये छी कना। हा। गवाली वाळो जलमेन आये छी कना। ए, आये छी कना रे, राज लाये छी कना। देखनी बा। हा। ऊ आवच। हाव रे। ऊ आवच, जरूर आवच। जरूर आवच। शाबास। पण वोन लावू लागच। हवने, हवने। वोन लायवाळ पण लागच। हाव। जणू आवच। हाव रे। देखनी। हावनी, हाव। ए गोर माटी वेते भी पारधीरे नाही। ए, हाव। ताळ ताळ ते डुंगरा खोळा माई। गवाली नया तांडो वसाये छी रे कना। गवाली नया तांडो वसाये छी रे कना। आये छी कना। ए। गवाली वाळो जलमेन आये छी कना। गवाली वाळो जलमेन आये छी कना। आये छी कना रे राजा आये छी कना। आये छी कना रे राजा आये छी कना। राजा आये छी कना। हो, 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 हो। सुनीताबाई कांतीलाल चव्हाण, दादा सामंत वटांगळी। अरे वा वा, दादा सामंत वटांगळी। हा। हा। दादा कन रे दा, अब 8-10 रे गे जो कोण। उरे सुरे लान दे दे रोच। आऊ, हे जना जाय घरे ठालो हे जना। हाव नी। हा। इंदु समती 21 रुपया सबे धन्यवाद। अरे वा वा। काई के लागो? हा। गोर माटी वेते भिया पारधीरे नाही। शाबास। पाळ ताळ तेथे डुंगर खोळा माई। हावनी, हावनी, हाव। देखनी, आजिक देखनी। ए कोरी कोर ऊंचेती ठाला तेथे पाणी। ए गोर माटी पी तेथे मुंडी हाला ताळी। तार समाजेन वजाळेम लाये छी कना, समाजेन वजाळेम लाये छी कना। हे, अरे भाई, ए, हा, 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 हा। हो, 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 हो। कोरी कोर ऊंचेती ठाला तेथे पाणी। जन कोरी कोर ऊंचेती पाणी ठेलाव। देखनी बा। पेले आपण गोरमाटी असे वेत्ते की लदरी लादेवाळ गोरमाटी वेत्ते। जर एखादी गामे गिमेम जर पंगत री, तो शेज उठन निकळ जावा खायेन। जरा कोरी कोर केवा। ए लबानी आले, लबानी आले, लबानी आले। कोरी कोर केवा। अरे, आपणे वकलडी बाटी खराव, आपणे पशीती पाणी पराव। अन नाईक साहेब जलमेन आवगो। आपणे सोबतेर आपणे हातेर एक गिलास पिलाच। गावठी, गावठी। एक गिलास पिलाच। चुलीकन बेस जावच। आणि आपणेनच केवच। नाईक, ओ नाईक, तुमची सळोई काई भारी लागायली हो नाईक. आमच्या समाजात सळोई नसती हो नाईक. ऊ नाईक साहेब छ. देखणी, वसंत बाबू सेन वाट बतायो. सुदो चालेरो मार्ग बतायो. ए, वसंत बाबू सेन वाट बतायो, सुदो चालेरो मार्ग बतायो. गवाली नाया तांडो वसायेची रे कना, ए गवाली नाया तांडो वसायेची रे कना. आहा. अरे भाई. हो, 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 हो. ये भजनेबद्दल शेषराव गोवर्धन राठोड इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. देखनी, वसंत बापू वाट वतान चलेगोच, सुदो चालेरो मार्ग वतान जामेलोच. पण आपण वर वाटेप चालू लागच. देखनी, हाव मंदा. बळद देखनी, बळद. बळद आडेरच आडे. बळद. पण हुबे चालच, हुबे सरळ. कधी वाकडी तिकडी तास काढच काई? सरळ चालच. बळद रे. आजिक? हाव नी. आपण मनक्या? आपण तो सरळ छा. आपण हुबे छा. पण आपण तेडे चालाछा. याडिया, नाईक साहेब जन्मेन आवच. नाईक साहेब, पण वरसारू बेटा मांगू लागच. केर सरीको? कोनी, कोनी. वरसारू बेटा मांगू लागच. बेटा कुण मांगी? याडी बेटा मांगी रे बलवान, जागे मा, जागे मा, जागे मा, हर धाव पगे पगे. याडी बेटा मांगी रे बलवान. हो, ये भजनेबद्दल प्रकाश छाजू राठोड, मांजर जवळा, इथून सामती 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. चालू भजने सुरुवात. याडी बेटा मांगी रे बलवान, जगे म, जगे म, हारदाव पगे पगे म. कुण बेटा मांगी? देखनी, हुनी याडी बेटा मांगी, मांगी बलवान रे, मांगी बलवान रे. आहा हा. सारी देशे माई हूँ तो कमाली दो नाम रे, कमाली दो नाम रे. जसो फूल मोरी है बागे मा, बागे मा, हो. देखनी. ये भजनेबद्दल नामदेव चव्हाण, भटसावंगी तांडा, साऊंड सिस्टम. हा, number 1 sound system देरोच. आचो माल छ. फक्त ये रो दर्शको देख लो. बंद येतोय. गीतांजली सारू आयोजक ईच छ बापू. हाव. हमेन वाटो हमा सारू लामेलोच करन. पण उमेन के गीतांजली सारू लामेलो. हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद. हा, इंदू साथोसाथ. गलबाबाई गोवर्धन राठोड आणि मेताबाई गोवर्धन राठोड 20-20 रुपया आणि शेषराव गोवर्धन राठोड इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद. 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। गलती से मिस्टेक। हा। ई काई जगणा क्यों नहीं? ई काई? हा, युवास मनोहर पवार, बालासिंग मोहन आडे, किरण पालासिंग आडे, प्रेम पालासिंग आडे, सात्विक किरण आडे, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। इंदु साथोसाथ अजय साहेबराव राठोड, राहणार चिखलाकर, इंदु सामती 51 रुपया आणि साहेबराव नामदेव राठोड, राहणार चिखलाकर, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। देखनी, हुनी याडी बेटा मांगी, बलवान बेटा मांगी, जन नाईक साहेब जन्मेन आयो। आजकालेर याडी बेटा मांगरीच। देखनी, जन नाईक साहेब पेटेम वेतो। जन नाईक साहेब हुनी याडीर पेटेम वेतो, जन याडी देवेर नाम लेव। देवेर नाम लेव। आजकालेर याडी छोरा जर पेटेम रो, तो मार याडी घासलेट पीवच। मार याडी कोल्या खावच। तमेन एक वात केजाव याडियो। कोल्या जर काई खादे कोल्या। कोल्या, कोल्या। देखो मार मोटा बू काई गोरो पान छ। कोल्या। हा। कशन? दिटे काय? म छ जकोच केरो छू नी। देखनी, बेटा कुण मांगी? जिजाऊ बेटा मांगी, पाराशेरी खान रे, पाराशेरी खान रे। हा, हा, माता विजो नायकड़ा लोखंडे समान रे, लोखंडे समान रे। तोरो नाम गाजो सारी भारतेमा जगेमा, जगेमा। हा, हा। याडी बेटा मांगी रे बलवान जगेमा, जगेमा, जगेमा। हो। जिजाऊ बेटा मांगी। जिजाऊ बेटा मांगी जन छत्रपती शिवाजी महाराज जन्मेन आयो। जन्मेन आयो। आचे आचे बादशार मुंडी काटन चलेगो। वसे बेटा मांगो नी। कसे ना? कोनी बापू? कोनी, कोनी। हिंगोली कन्नाच द्या। हाव नी? जिजाऊ बेटा मांगी पारशेरी खान रे। पारशेरी खान। पारस साधारणच। हा। सोनं वेजावच। आजी बेटा कशाच आवच? देखनी, बाबासाहेब आंबेडकर जगेरे माई रे, जगेरे माई रे। घटना लखना गो शनशेने माई रे, शनशेने माई रे। संविधान लखो जगेमा, जगेमा, जगेमा। याडी बेटा मांगी रे बलवाना जगेमा, जगेमा, जगेमा। आहा। हो। देखनी। कुण बेटा मांगी? बाबासाहेब आंबेडकर जगे माय आयो। घटना लखो घटना। जगे माय आवगो। घटना लखो। पण काम काई किदो? काम काई किदो? संविधान लखो। देखनी, संविधानेम काई लखो? जेर जेर हक लखन दे दिनो। कुणाल महाराजेन भजन बोलेर हक। वो डपड्यान डपडा वजर हकच। हाव नी? पण वो सारू याडी आची चावच। बेटा आची चावच के बेटा याडी आची चावच रे। नाहीतर याडी बेटान जको। हाव नी? वो सारू याडी आची चावच, पण याडी कशी चावच? देखनी, याडी माई याडी ये, याडी कशी चावच? याडी माई याडी ये, याडी कशी चावच? याडी माई याडी ये, याडी कशी चावच? हा, हा। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। आहा। याडी कशी चावच। ओ धर्माई सरीकी याडी चावच, ए जर सेवा भाया जलमेन आवच या। जना सेवा भाया जलमेन आवच या। धर्माई सरीकी। आहा। सेवा भाया जलमेन आवच या। अरे भाई। सेवा भाया जलमेन आवच या। ए याडी माई याडी ये, याडी कशी चावच। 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 ओ लक्ष्मी सरीकी याडी चावच, ए जन जेता भाया जलमेन आवच या। जना जेता भाया जलमेन आवच या। लक्ष्मी सरीकी याडी चावच, ए जन। हा, हा। अरे भाई। ए याडी माई याडी ये, याडी कशी चावच। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। आहा। याडी माई याडी ये, याडी कशी चावच। ओ पुतळा सरीकी याडी चावच, ए रामराया जलमेन आवच या। जना रामराया जलमेन आवच या। पुतळा सरीकी याडी चावच। ए। अरे भाई। रामराया जलमेन आवच या। हो, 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 हो। याडी कशी चावच? ओ धर्मणी सरीकी याडी चावच हे। ओ लक्ष्मी सरीकी याडी चावच हे। कोण? हाव ने। जन जेता भाया जलमेन आवच। ओ पुतळा सरीकी याडी चावच हे। पण वोर सारू याडी आची चावच याडी हो। आजकालेरी याडी छोरान काई केवच? बेटा, जो भजन चालू छ। तू कतरा दन आलडातो न चपल छे, चपल छे करन। हाय केनी? बेटा, वत चपल पडेच। आजकालेरी याडी छो। हा। पण मग जन काई केला गो? सासू बोडी बीमारी घण मोठ छ। हाय वात रेगी ती नी। सासू बोडीर बीमारी। उ तांडे म्हणजे रेज वा। उ कुणसे तांडो रेद। सासू बोडीर भानगड म्हणजे रेज वा। कोनी एवढी छे ता, तमेन कोनी केरो? कोनी रे बापू? काय, काय, काय? देख नी। काय केला? सगो काय बापू? दिट्या काय? ओ हाय नु मग केला कोनी? मनक्या रेंतानी ओळे चालच करा। हा नु ओळे चालच। कारण भजन काय केवाच? देख नी, हे स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये, थोडी का लागत तो ना कडिया। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये। ए स्वर्गेती सुंदर घडी मारी, आहा। हो, हो। याडी, याडी लढाई मत मारो ए। याडी बोडीच काय बोडी? बापू मरिये म। काय मारच काय को बापू? काय केला भजन? स्वर्गाती सुंदर घडी मारी याडी ये। बोडी कडी मत लागे दे याडी। बिचारी बोडी नवीन नवीन रच। जणू जको सासू जको पेले मस्त मार दच होना। पण तन मालम छेई चा। एकदम तू हेट बेसे वाळची। जणू बोडी जून हे वाज। हा। हाव नी। कोनी, कोनी। एक दन वो बेसेवाळी छ, जना बोडी जुनी येवाळी छ। पण मजा कसला येवाळी छ। हे भजनेबद्दल राजकुमार विष्णू आडे आणि, हा, राजकुमार विष्णू आडे, भावी सरपंच, इदु सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। काई केला भजन? स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये। कु काई केव काई? ए किलो भरी माछळी ना वारी। शेजारी रे घर हे काही कोनी छोडी। थोडी रे थाळीमा आवच पुछडी। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये। हो। किलो भरी माछळीन केटो केटो वाडी। शेजारी रे घर एकही कोनी छोडी। एकांदी जर रेगो। अरे वा। याडी उरेगो नी ये। वनी दिया ना तर उरीस करेला। हावनी, हावनी। पण बोडी। ए, शेजारी घर एकही कोनी छोडी। नी याडी हो। हा, हा। बोडीर थाळीम पुचडीच का आवच। का आवच पुचडी? फीस का ना कोनी फीस? सेवन फीस मायरो, मायरो काय नी? फीस नाकते जाऊन याडी हो। हा, मुंडी छोड देरो, पुचडी छोड देरो, माई फीस घालेरो। हानो काई सेवा करेवाळी छ हो। हावनी, बोडी थाळीम पुचडी जावच बिचारी। म अतराज केदेवाळो छु। ए याडी बेटीन यार हेळू सासू बोडी। बोडी लढाळू तम घडी घडी। आकारी रे परिया माथे वाता पडिये। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये। हो। काई के लागो मा? याडी बेटीन यार रेणू सासू बोडी। कोनी लढणू तम घडी घडी। याडी हो, तम बोडीन जर बेटी मान लिदी, ऊ तमेन याडी मानलच। ऊ सेवा करच। तम फक्त एकच वात करो। बोडीती आचो रेच के एकच वात करो। संदुकेर चाबी जो कोण हातेम दे देव। संदुकेर चाबी? तमार सेवा करच। सेवा? पण आजकाल री। देख नी। कत? हो। हाव नी। नगाळेम तेलच नाकेन बारी। सुकोच नाक दच। सुकोच खराब जाडी घणे येला पडाचे। कसे ना? मन काय बोडीच काय? पच काय मन सुको खराय नी? मन तो एकदम तेल तेल पच पच खरावच। हाव नी? हा। अब कत नजर पडी देखो वर अब। अतरा वेळेर जको आडो आडो चाल रो तो। अब जको उच्च नजर पाडोच। याडियो, तमेन केदू काई? बोडी कस मजा लाव जको। देख नी, सासू काम कर बोडी देखरी तमासो रे, सासरो ढाकन सासोर। ए सासू काम कर बोडी देखरी तमासो रे। सासू काम कर बोडी देखरी तमासो रे। ओ, देख बा, काई के लागो? सासू काम करा बोडी देखरी तमासो रे। अबे दोई लढायचं, ससरेन बी माई लियायचं। हाव नी? येपरेन जोको तुकाराम महाराज एक भजन लिदो। तुकाराम महाराज एक भजन लिदो। हा, ये भजने बद्दल राहुल, हाव, राहुल, काय जे? नांदखुळा आडे, बलदेव आडे आणि इंदू सामती। ई देख भाऊ, राहुल छ राहुल। हाव नी, पण उच्च नी, राहुलच छ नी। हा, रितेश केव काई? हा, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। अब गाना निकळो तो गाना। काई निकळो तो? उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। वो गाना काई येरी कोनी निकळो। हा, सासू काम कर बोडी देखरी तमासो रे। घाले हुशेती बोडी लाई वळा ताळी। लोटा भरो पाणी दिये करताणी। आता राई किदी उलटो पडे लागो फासो रे। सासू कामा करा बोडी देखरी तमासो रे। ओ, काई किये? ओर मैत्रिणीन किये। बाई, मार बोडी आये, मार बोडी आये, मार हात दाबिये, मार मातो दाबिये। याडी, ऊ ढेर दाबच, पण तार हात दाबेनी, तार मातो दाबेनी। हा। आजी काई किये? मार बोडी आये, मन हागोळी सारू तातो पाणी मेल दिये। मातो धोये। मन घस घसन हांगोळी कराय। घसच, घसच। हाव नी, घसच। पण असो घसच। घस घसन से छोडका काढ लाखच। उचा बोडी। हा, उठा परबाती पलंग चढा बेटी। हिरो रिमोट बाई हाते माई लीदी। काली वागे मा बहे लागो। सासू कामा कर बोडी देखरी तमासो रे। ए, 11-12 वाजे ताणी बाई टीव्ही दीठी। आहा। जागी कोनी नींद जन 10 वाजता उठी। हुंडा रे पाय्या बहे लागो असो रे। सासू कामा करा बोडी देखरी। हो। पेनार बोरी उठ जाव, 7:30 वन कर, तुळसीर पूजा कर, देव आज्ञा कर। पेनार बोडी। आजकाल येरी बोडी उठ जारी छ। जाणताणी जो पलंगेप चढरीच। टीव्ही रिमोट हातेम लेलेरीच। सुरू मालिका। आजकाल एक कलिवगे हेरोच। शेषराव गोवर्धन राठोड। हा। कनेती प्रेम देवाळोच। हावा। इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। अब घर दुनिया बदल गीच। देखनी बा, दुनिया भक्कम बदल गीच। दादा, दुनिया घण बदल गीच। कतेती कत पूच गीच। हावनी। हा। हावनी। मारो दादा रे, बिगड़ गी दुनिया, तू करिया। मारो बापू रे, देखा देखा बिगड़े कलीरा पोरिया। बेटा पिले ना। हा, हा, हा। मारो दादा रे, बिगड़ गी दुनिया। मारो बापू रे, देखा देखा बिगड़े कलीरा पोरिया। बेटा पिले ना काढा रो जोर बा। हा, हा। हो, हो। काई केला गो? मारो दादा रे, मारो बापू रे। बेटा पिलेन काढरो जोर। देखनी, बापेन घोर पडेर लागो। पेनार जकोर डोकरा दारू पीवा। डोकरा दारू पीवा। जना जकोर वोर छोरा चमक होती। अब छोरा पिलेरोच न डोकरान घोर पड जारोच। बदलगी दुनिया। पेनारे जमानेम असो वेतो नातो। बापेरे धाकेती बेटा डरतो तो। अब पिले ताई वेरे होळी रगेरिया मारो। अरे भाई। पेनारे जमानेरो असो वेतो नातो। पेनार जमानेर नातो असो वेतो की बापेर धाकेती बेटा डरतो तो। उठ जातो तो। आणि आब काय केवच? ए टप्पर, कती पिन डिग्री आयी तू? निकळ, माई जाताणी बेस। बोली भाषा बिगडगी छ। हाव नी? बोली भाषा बिगडगी छ। नातो से तुटगो छ। देखनी, आजी काय येतो? पेनारे जमानेरी अशी वेती रीत। गोडी मानती ती सासूरी वात। अब बोडी केरी सासून वटा झोरिया मारो। अरे भाई। हो। काय केला भजन? पेनारे जमानेरी अशी वेती रीत, बोडी मानते ती सासूर वात। पेनार जमानेम बोडी सासूर वात मान जाव, बोडी ससरेर वात मान जाव। आणि आब बोडी कच। हाव नी? आब बिगडगो छ। पेले बोडी ससेर नातेती बोल, मिठो दाग बोल। आबेरी बोडी फुप्पा, छ काई चुनो दिसाळणी आवडी। दिटे? जमानो बदलगो छ। आजी एक वात देखनी, पेला छोरा जातो तो सासरवाडी। हो ना बेसेन कोनी येती गाडी। ए, अब घराती बेसन आयो करिया मारो। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। बेटा पिलेन काढरो। हो। काय केला गो? पेना छोरा जातो तो सासरवाडी। असो जाव, नवतो खवतो जाव, चार पाच एक मुकाम पाडतो जाव। पेनार छोरा। अब एक खटका दाबती नो। Hello, hello, Sushela, Sushela. काय केला? भेनोई। अब काय मातो फोडलो काय यार कर म? सुशेला, म जल्दी आ जाजो बाई। मार सारू दसेक पुरी गिरी काढन मेल द। ससरेन के द, के एकांदी कुकडो गिकडो लेला कर। एक ससरे पर्या। करण, पूर्ण रीती रिवाज बदल गी छ। कारण टाइमेर बंधन छ। आळू लाग रे सेवाला तोन आळू लाग। तारे नामेरी कुंडाल मार बुबडी मारो। जय सेवालाल, जय सेवालाल।